का कलू हो पहले नहीं तारे साथे रहब बियाह हमर हो गइल बाटे ठीक ना। अब हम मेहरारू भी हम अपन मेहरारू को धोखा देब। अच्छा उतार मेहरान हुआ हम कहानी तार पहले दूर रुख। दूर ना रखबो हम तारा के सब कुछ मन ले बनी तारा साथे हर चीज कइले बनी तब दूर हो जी बीरी रह होई देखो हो कैसन बालन कि हमरा से बिना बतावले वो बियाह को ले हम हमरा से एक बार ना पूछलन कि ऐसे तो बाबू करे जब कहला ना चलो तनी उनकर के बताओ तनी वही छी का हो बियाह कर लेला ना। अच्छा मौगी के फोटो देखत हला ना तबे तो नहीं सुनाई दे तो का हो हैं बियाह करके कहतला देखा हमरे से करतला कैसन वाला हो हैं का हो बड़ा देख ला मौगी के फोटो देख ला इतना इतना सुंदर ही बिया देखो ना ताके पसंद भी देखो ना निक लगती पसंद के मनु हमरा के देख के मन नहीं के करत तू हमरा के धोखा कैसे दे देला होई देखो वो का धोखा दे तक बियाह भी कह लेला या के हमें जैसे सबे से चिल्लात नहीं सुनत हूं नहीं को भूल गइला प्यार हो का भइल कबे कहला करतलू हो कबे घाला करतनी तू बतावा हमारे साथे काहे ऐसे कइले हव काहे कइले हव का कइले बनी आखिर बतेबू तबे ना इहे ना कि तारा के छोड़ के दूसरा से बियाह कर लेनी काहे हम तारा चक्कर में घर में लड़ी हो तारा चक्कर में हम बियाह ना कोई को गगवा लौट गेलन ई देखो जौन भइल तौन भइल ठीक ना। हां हम तो बियाह कइले नी तू शादी कल अपन घर देश दुनिया बसावत ई कैसे कहला हो हम तारा से दूसरा के बारे में सोची तारा के छोड़ के ना देखो हमके छुओ मत अब छुओ के अधिकार तार नहीं है ई काहे सब हमरा से खेला वेला कइला तो तुम पता ना रहे तारा के अब भागत हमरा से दूरी हो अब इतना हमरा से नफरत हो के लागल देखो कहते न दूर रह काहे के दूर रही जब हमरा से प्यार करत रह जाके बगीचा में हर चीज में तब त ना कहत रह पहले दूर रहता काहे बोल जतना बात करे कोनो मुंह से बतियो ठीक ना। ई काहे तू हमारे हो त हमारे ना रहबा हम बियाह ना करब दूसरा पे जाई तोहरे पे मरब तोहरे साथे रह हां कर का कलू हो पहले नहीं तारे साथे रहब बियाह हमर हो गइल बाटे ठीक ना। अब हम मेहरारू भी हम अपन मेहरारू को धोखा देब। अच्छा उतार मेहरान हुआ हम कहानी तार पहले दूर रुख। दूर ना रखबो हम तारा के सब कुछ मन ले बनी तारा साथे हर चीज कइले बनी तब दूर हो जी बीरी रह पहले दूर होके बतियावा ई काहे ना करब हमरा से बियाह करब त ना हम अपन मेहरारू को बताओ पीठ पीछे कुछ करब तो धोखा देही अपन मेहरारू के हम ये धोखा देतला आ जे दिन तार मौगी ना रहे अब बियाह ना भेल तो ओ दिन हम मेहरानू रही तो में तोहार गलती रहे का गलती रहे तू अपने आप से पूछा ना तू हमसे का पूछतल विषय हम तो तारा से प्यार करत नहीं भरोसा रहे उम्मीद रहे कैसे तड़ देलू है तो कहतलू कि माई बाबू से लड़ता नहीं तू करता ही जब कहा नहीं कि चला हम तू भाग जाइल जा तो का कहतलू ना हमर माई बाबू ना मर जी हां बतावा हो आज मेहरानू आ गेल तो बीबी वाला बन गइलन यही हम सब कुछ रही पहले देखा जौन बीत जाला जौन चीज हो जाला ना सब करा लाइफ में होला ना ही तो हम तोहरे पे रहम देखा जौन भइल तौन भइल भुला जा समझ लू ना भुलाई आ तार के शादी करेंगे बड़ी आ ना करबा ना तो तार सब तो हर चीज रखले बनी वीडियो रखले बनी फोटो रखले बनी जो हमारे साथ कइले वाला हो तू वीडियो फोटो रखले बोल एकर मतलब तू जबरदस्ती हमरा संग करबू हो काहे हम जानत नहीं एक दिन तू हमरा के छोड़ब यही से ये मर्द वही मौत आ गइल हम तो के ना भले आज शादी कइले बन तो का से आज तू ना हमर हिजे बोलू जहां रखले ना तो दोनों बीबी के रखो हमरो को रखो ओकरो के तू 2 साल तक ला हमारा से रिलेशन बनैलो आज कहत ल ये मर्द गांव समझ का कई गांव समझ के जा गांव से देखबा कि हमरा के देखबा हमरा के करई के पड़ी आ ना तुम चलो तनी था ना माई बाप के लेके तू हमरा के साथ में ऐसे से कइले वाला ई बताओ कि हमर वीडियो अथु रखले बोलू हां थाना पे दिखा के बहुत बढ़िया करबू बढ़िया ना करब त का करब तू हमरा साथ इज्जत से खिलवाड़ कइलो इज्जत तो हर चीज कइलो आज कहत ल कि ना रखबे हैं सर ओकर मांग में सिंदूर डालते तब तार पूछ के डाल लेकिन का करी आई बताओ तो ई चीज ना पता ना झूठ बोलत ल तू खुद पियले रह का बताइनी ना ये मर्द तू कैसे गलत पलट जतलू हो हमके नहीं के पता हमरा मुंड में आइल बस तू रखत रख हम तारे साथे रहम हां हां ई का कहतलू हम बियाह ना कर सकिन त से ठीक ना काहे हो ऐसे काहे कहतलो ओइसे काहे कहतला दूधू के बीबी सब रखत हमें तो तारा रखे में का दिक्कत बा ये मर्द तैना ई बताओ कि दुनिया कपार पहले दूसरा था पहले दूर ना हम तारा से करे हम काहे के लिए आज महके लगनी तारा के कोरही के पड़ी ई बताओ मल दुनिया कपार फोड़ त हम अपन कपार फोड़ चली तू करबा कि ना करबा हमरो को राखे के पड़ी देखो गजब बरियाई ब मरतै ना मनबो तू काहे देखो दोनों आदमी रहल जी तू देखा हमके फांसी पे चढ़ा द ठीक ना वो हमके मंजूर बा लेकिन
हम बियाह त ना करता से तू बताओ दूधू हम ना करबो काहे ना करबो हम ना करब क दिन त क दिन बस तोरे के ना तो तार घर बच्चा के बैठब हम देख लियो त जा बैठो न का दिक्कत होते जाई ना जा तू हम बतावा हमारे साथ बियाह नहीं कर गलत चीज न बा अरे नेहला कहो ए भैया का करतै रे कुछ नहीं भैया सही रे का हो मुरली हां का बात विचार होता मर्दे बड़ा देखो तनी कि कबेले नोक झोक करत हो जा अपने में कुछ बात बा का ना ऐसा कोनो बात नहीं तू जा हम जाई जा देखो भैया हमारे से बियाह देखो नहीं हम करत। कुल जानतनी तारा बारे देखने हवा हम तोरा बारे में हम खूब बढ़िया से जानतनी आ साथ सच बताओ ठीक बा का बात बा बता दी अरे तू तो यार- बताओ ना ऊ का करी ये हमारा से प्यार करते रहना हम इनकरा से शादी कर लेना हमारा का हर चीज करके छोड़ देलन करी ये मुरलिया तू ही बताओ हम कहाँ जाई ये कुल काम करतले रे लड़की संगे प्यार मोहब्बत करतले शादी के और से करतले बताओ लड़की के जिंदगी खराब ना होगी ले अब हम कहाँ जाए लागत है जाके हम खुद के मर जाएंगे ना ना देखो मुझे जान तो भैया इनकरे साथ रहल चाहत नहीं ओकर बियाह भइल बा त का करबू सब तीन जइबू बने सौतीने बनल चाहत नहीं दुनिया देखो दूधू के रहते सन बीबी पैर दबावते सन खाना देते सन हम ऐसे हां तब तो सुन ल सौतीन बनाला में न सौतीन के गाड़ियों सुने के पड़ेला वो सुन ले इनकर से प्यार करते नहीं ए मुराली ये मर्द तो के हम कैसे समझाई हम मेहरारू वाला बनी हो बतिया समझ एही त आज बुझाता आय ये ये मर्द प्यार तो मोहब्बत ये करत रहते है ना बुझाइल पहले त तू भाई लोग हित हित मत कहता ठीक ना अच्छा है ना तो जोड़ दला का तब दे देख देखू और बहिन ना लगी हां यही तरह गांव घर में आदमी क्या का? कहलन तो दिन लगभग में- तो भाई दिन में भैया रात में सही है देख ले ला तारा भैया आइल वैसे ऐसे करे बियाह करबा कि ना करबा ये मुर्ते नाम का करी तो जाना राजी देख वैसे बढ़िया बा बियाह करो एगो मेरा टंगरी दबाई एगो मेरा कपाल दबाई हमार बात मान जा त बियाह कर लो ना मानबो त गाड़ी में बास करवा लो हम तो वही करे जाते हैं जब ना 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 रुक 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 रुक। हाँ। जब जाई थाना पर आ केस फौजदारी कर दी कवना घाट के होगबो मर दे हम दरोगा के देखले बड़ दू गो बियाह कइले बड़ हम घुर फेकर के देखले बड़ ना मैल हम जानता नहीं सब दू दू गो बियाह हाँ? केले बा हम दू दू गो बियाह करब आ कलेन बस बात खत्म तार चचे कइले बड़ चहेटन हां मर्द हम मैल चाचा अपन बाबू सबको बारे में जानता नहीं आ तू कल बा दूगो बियाह ना त खानदानी चली आ फिर जौन तार लइके होई ना तौन दूगो बियाह कली अच्छा ठीक बाते जो चिन हमर लइको करी सर तू जौन करबा तौन लइके ना करी नहीं भैया लइका ना करे अब कैसे ना करी कि हमनी देख के आदमी सही खिसा कहेला जैसन का कर वैसन बियाह जैसन माई वैसन बियाह जैसन बाप वैसन पुता हां तू के कही पुता देख सुना ए चंदन भाई बोलो ठीक बाते हम शादी करते हैं कल बा ना हां त ठीक बा जा जा कल जा बियाह हम जात नहीं नहीं अथु पतलाव ना बिगबा बक मार दे पतल भी कम यही तो भैया कहबा चला आप खुश मंदिर मालूम ना मंदिर चला सुना क्या तब का करके अब का चल के मंदिर में शादी कर ले ठीक ना हाँ चला लेकिन ये बात के पता ना चले चाहिए कोई के ना चली पक्का वादा कर चली पक्का ना सुना हमारा घर में ना नौकरानी बन के रही ठीक ना कोई को तो करे तारा के हम नौकरानी बन के रहो ये मत पहले बतिया सुनबू हम पहले तो हमार बात ना सुनबू तो तोहके हम कैसे समझाई अको हो देखा नौकरानी बन के रहबू हमरा घर में ठीक आ धीरे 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 तो कह जाला कि कतनो कुछ करब धीरे धीरे तो पता चलिए ना जाला तो जान तलू नौकरानी बन के रही अपन हमनी के अपन दोनों कुल काम होते रही अपन ना इतनो ना कर सकलू हमर से ये प्यार कर दो तू हमारा भी ओकरा से प्यार करबो तो कोई से दिखल जाई ओकरा से हम दूरे रहब ओकर नहिया ना भगिल रहब और माहौल यार कौन का फोन आता विपत चले चलो ठीक है चले के मंदिर में शादी कर ले हाँ जाते ना चला सुना अपन घरे पता मत चल दियो अभी ना ना हो कि चलो सुना